जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी व्लॉग में। तो जैसे कि काली के व्लॉग में आप मन देखे हो बधाई संदेश ला, तो ये आजेच के हे दोनों व्लॉग हा, फिर एला मैं हा भाग में बांट दे हवं। तो फिर सुबह ले उठ के का हे, मैं हा जल्दी जल्दी खाना वाना बनाए हव। ओखर बाद में बिहनिया ले भाई मोला तो बहुत गिफ्ट उफ्ट मिलिस हवय। माँ पापा दोनों झन दिस हे, माने कि मोर जो सास ससुर हे वो मन हा, ओखर मन के आशीर्वाद ले हव। अउ नहा धो के पूजा पाठ करे हव। अउ अविरल गे हे भाई स्कूल, अभी वो आए नहीं हे। अउ एखर तो आज छुट्टी हवे, त कहत हे कि चलो कहूँ तोला घुमा ले लेग जथव करके, त मैं हा ओकरे बर तैयार होवत रहेंव, फिर लाइट गोल हो गे रही, त ज्यादा तैयार नहीं हो संगवारी हो। आज बिहनिया बिहनिया मैं हा बना रहे हूँ खीर, काबर कि जो मोर सासू माँ है, वोला मोर हाथ के खीर बहुत पसंद है। तो जब खाना बनाए हव, सबो खाना ला बना लेव और खीर बनाए हव, ओकर बाद माँ हा मोर साथ में पूड़ी बनाए ले लागिस हे बे। त फिर हमन हा सबो झन का हे नाश्ता वास्ता करे हन। अउ मेर माँ हा बनावत हवे पूड़ी। अउ खीर बन चुके हे, खीर मैं बना डले हूँ। अउ देखो माँ हा पूड़ी ला कतना मस्त सेकत हवे। थोड़ा लाल लाल वाला अच्छा लागथे मोला, त लाल लाल सेकत हेवे। अउ मैं एती बर पूड़ी बेला। संगवारी हो, तोर जीजा हा बोलिस मोला घुमाए लेगहूँ कहिके, अउ फेर मइके लेगा। त मोला कइसे कहूँ घुमाए काबर नहीं लेगस, मइके लेगस त एकदम। घूमना है सब झन मरत रहिथे अपन मइके जाए बर। नहीं, मोला मइके नहीं जाना है, मोला कहूँ घुमाए लेगथे। सब झन मरत रहिथे अपन मइके जाए बर, तोर मइके नहीं जाना है। हाँ। देखना है, दे, उहीच गली में ले आई मोला। मैं अपन मइके खुश हो जा। खुश हो जा। अले, आले तो नहा के निकला लगता है अभी। पापा भी खाना खाथे अउ हट ना गा। पाँव परत हव mummy. Happy birthday. Thank you mummy. अउ अभी पापा खाना खाथे, ओकर बाद पापा के आशीर्वाद लुहूँ। अउ वाह, पिक्चर देखत पापा। तैयार हो गए हाँ, मोला मम्मी ये वाला ड्रेस दिस हेवय नवा, एमा कुछ ऐसे डिजाइन हेवय, कुर्ती है। अभी तैयार होके अब कहूँ जाबो। ये है ना बेटा? तो मैं आखिर में मिर्ची मसाला वाला काउंटर में आ गया हूँ, तो ये मोला चिल्लावत हे, बोलथे थोड़ा घूम घूम। अब आगे अपन एहे में त जेन जे चीज के जरूरत रहिथे, वो चीज ला लेबे तब बने लागथे मोला तो। ना, वो बैग ले हन, त बैगे में सबो सामान ला डाल दे हन। काय पियत हस रे? मिल्क शेक पियत हे। Strawberry flavour. हाँ। अभी ऑर्डर कर रहे हैं ना, देखा थे। मम्मी, एक मसाला कुलचा। ओके, और? और रोस्टेड। ओके, तो एक हो गए। अभी ये ले ली। अपन बर काय मंगाही थे? त ये हा बर्थडे स्पेशल लंच हरे हमर मन के। रोस्ट तो मंगाया, तीखा है तो नहीं खा रहा है। चलो, लंच। यहाँ पास हमन अब पूरा लंच कर डले हैं और खा खा थकासी लग गए हैं। ये तो थक गए ना बेटा। अब जाएंगे सीधा घर। हाँ, घर जाबो, ताने आराम करबो, फिर शाम को केक काटबो। एक मिनट, केक भी तो लेना पड़ता है। अविरल बेबी। अब जात हन। पता नहीं हमन घूमत घूमत कहाँ आ गेन, अतेक बड़े ग्राउंड, कहाँ आ गेन किट्टू? पीछे के घर। हाँ, त हमन आ गे हन सीएसईबी के कॉलोनी। हाँ। त इहाँ ना अब्बड़ अकन पेड़ हावय, अउ एमा ना बहुत कटहल फरे रहिस, हमन खाए हन। अभी तो एको ठन कटहल कोनो में नइ हे, सीजन भी कमतिया गे हवय कटहल के। अउ इहाँ जामुन घलो हावे, अब्बड़ अकन पेड़ पौधा हे, अच्छा लगथे एती बर आबे ना त हरियाली हरियाली। तो क्या भूल गए हो। बताओ, पापा ना आपका ना घर का रास्ता भूल गए हो। Thank you. अब पापा ना आपके घर का ना रास्ता भूल गए थे। तो अभी मोर होवत हे मेकअप, मोला बर्थडे बर सजावत हे बे मोर यहाँ बहू हा, इशिका हा। तो मोला ऐसे लागत बस अब ये दे मेकअप करके बस शो के तैयारी होवत ऐसे लागत मोला। हाँ। अब देखथन ये कैसना मेकअप करथे, ओकर बाद, हाँ, लगातार देखत हो तेन मन जानत हो। त अभी हमन आए हवन एखर मइके में, और बोलथे, "दीदी, आते ही मैं तोला तैयार करूँ तोर बर्थडे में।" मैं बोले, "ठीक है।" अब पता नहीं ये मोर बर का का सरप्राइज प्लान करके रखे हेवे। फिर ये पहली सरप्राइज है जो अपन मेकअप करत हेवे मोर, और मैं चुपचाप बैठे हवं। तो ये अब फाउंडेशन के बाद में का लगावत हस? पाउडर? पाउडर। पाउडर लगात, पाउडर। मेरे में समझ ए, इधर पे वो दिख रहा है। चल, इधर पे भी लगा। ये तो रखी हूँ ना, इसीलिए तो, ये देखो। हाँ। तो मोला इशिका हा तैयार कर डरिस हे दे। और हेयर स्टाइल मैं ज़्यादा बनवाए नहीं हूँ, बाल ला बस खुलवा ले हूँ मैं तो, बाल ला भी नहीं खुलवाऊँ कादरा, लेकिन वो बोलिस हे, "दीदी, जब मैं तैयार करत हूँ तो मोर हिसाब से चलबे।" तो फिर बिल्कुल अच्छा से तैयार करिस हे। और ये घड़ी दे रहिस मोला, देख सकत हो कैसे घड़ी है, बताहू। अउ अभी कहाँ हे इशिका हा? रुको दिखावत। काय लेके आवत हे? वाव, कितना मस्त केक। केक है। हाँ, ये तो बहुत सुंदर है। रुका संगवारी मन ला अच्छा से दिखावां। रेड वेलवेट केक बहुत सुंदर लगत हे बे तो। Thank you Ishi. Welcome, ये मम्मी के तरफ से है। अरे वाह, तो मम्मी कहाँ है? मम्मी ला भी बुलाओ, ओला भी धन्यवाद दे देथव। हाँ। ये दे माँ घलो आगे। धन्यवाद माँ, इतना अच्छा सरप्राइज बर। ये भी आराम के, अब एमन हा सब खा पी के अपना सब आराम करे के चक्कर में है। अब अभी हवन हमन हा ससुराल में, काकर ससुराल है, मोर भाई के ससुराल है, लेकिन एकर तो मइके ही है। तो ये आराम फरमावत है। हाँ। छत में, और ये मन हा चिरई जाम तोड़े बर, एदे पेड़ हवे। मैं थक गए हूँ यार, ये तो हाथे माजी यार, एकदम तीरे तीर में हवे। तने यहाँ ही देखबे है, ये देख ना कतका तीर में हवे, ये तोड़त हवे। चढ़ा तो लकड़ी भी मजबूती नहीं होही। ये दे, बने बने ल मत गिराना गा, एकदम मीठा हे काबर कि हाँ, ये देखो। हाँ, और अभी ये दे तोड़तेच हे, पास पास वाला लोग मन तोड़ के आ गए हैं, और थोड़ा से दुरिहा दुरिहा वाला बहुत सारा हेबे संगवारी हो अंदर अंदर। अच्छा से अविरल लो इसको, ये देख, दे लइका ल देख ले, खाए ऊपर खाए जात हे बा। माँ वहाँ लकड़ी देवत हे, वो देखो उधर ले। ये गिरावत फिर कहाँ एती के? ये दद्दा गिरिस भी ते, ये देख ना, गुठलू अलग हो गए बाबू, यहाँ दे। ये देख, हाँ, थोड़ा बहुत गिरिस। थोड़ा नीचे में अइसन चिरई जाम हेबे, गिरे हे, खवैया नहीं तैसे लागथे। देखो ना, यहाँ दे, ए हा तोड़तेच हे अभी ओ पार के छत में जाके। अउ सही में अब्बड़ अकन ना लगे हेबे, लेकिन ना बहुत ऊपर ऊपर में हेबे, वो मेर तोड़े के ना सही से साधन नहीं है। ये देख सकत हो, इहू मन में हे, पता नहीं दिखत होही कि नहीं आप मन ला क्लियर, काबर कि लाइटिंग के कारण। जीजा जी हा कहाँ ले जेक जुगाड़ लगा के फंसा के तोड़े वाला लाए हे, अब पता नहीं कितना सक्सेस रही। बाकी ना जितना भी हमन तोड़त हन ना, तेन हा अंते तंते जात हे। तोड़े हन जामुन ला, ये दे जामुन के पेड़, अउ तोड़ लेन जामुन। त बर्थडे में ये मिलिस हे। हाँ। Birthday gift. ये दे बर्थडे गिफ्ट मिल गया। गिफ्ट हरे। हाँ। थोड़ा मीठा हावे, फिर ना जीभ नहीं रचे का ककरो? दिखाओ तो। ये दे हमर नीला नीला होइस हे। इधर देख, हम ज्यादा खाएन त हमर नीला नीला होइस हे। धन्यवाद, धन्यवाद गा। तोड़े हच अतका कन ना, बिसाय नहीं लागिस ना हमन ला। फिर बाजार जाके बिसाय लाग जातिस। बाय बाय, एती माँ ला भी bye bye. Thank you special birthday celebration बर। बाय बाय। बाय। तो अब हमन जात हन एती ले। है संतुष्टि बेकरी में। अभी मैं हा एदे अविरल हा मोर बर केक लेवत हे, अउ हमन हावन रायपुरा में संतुष्टि बेकरी में। अउ मैं हा कई बार यहाँ से लेके गई हूँ, बहुत अच्छा लगथे, यहाँ के फ्लेवर बहुत अच्छा है, ट्रस्ट करथों यहाँ के जो भी फ्लेवर है वाकई में बहुत अच्छा रहिथे। तो अभी मैं हा ले हूँ रसमलाई, आप मन जैसे पिछला वीडियो में देखे हो रसमलाई के मैं पहली बार खा रही हूँ, तो आज पहली बार काटहूँ घलो। तो भैया अभी काय नाम लिखत हो? मम्मी। अच्छा, तो ये मोर बेटा के तरफ से हे, त भैया हा मम्मी नाम लिखत हेवय। मैं निकलत हन, काफ़ी अच्छा बेकरी है। अब ये मेन रायपुरा चौक में ही हावे संतुष्टि बेकरी। मैं आप मन ला एकर पीछे से दिखा देथंव। यहाँ तैयार, एती मम्मी मन बात करत हे अउ बाबू हा डेकोरेशन करे हे। ये देखो, थोड़ा बहुत डेकोरेशन, पापा, दोनों पापा बात करत हे। अउ एती हो गए हे डेकोरेशन। अच्छा, केक भी आ गए हे। अउ ये हरे केक। बाद में अभी ओती चलत हे खाना। अउ मोर जन्मदिन आज भाई मैं दिन भर बहुत ही हर्षपूर्वक मनाए हव। अउ अच्छा अच्छा मैसेज, अच्छा अच्छा कमेंट आवत रहिस हे, तो अच्छा लागत रहिस हे। अउ अइसने ही जोन मन मोर ब्लॉग में घलो कमेंट करथे, तो ओकरो मन के मैं हृदय ले आभार व्यक्त करना चाहत हव। तो ये संगवारी मन हेबय, सुमति जी हा, ममता साहू, मिकी ठाकुर, डोमन ठाकुर, दुहिता, कौशल पैकरा, अउ अंजलि साहू, पायल, विशाल जोन हेबय वो, अउ लोकेश्वरी साहू, अक्षय कुमार अउ देवलक्ष्मी सीजी व्लॉगर, ये जम्मो झन मन हा मोला कमेंट कर करके बेरा बेरा म बहुत मोर उत्साहवर्धन करत रहिथे, मोला बहुत अच्छा लागथे। अउ वइसने ही मोर व्लॉग ला अउ आगू बढ़ावा, मया दुलार देवत रहाव। आप मन के सचमुच ले मैं हृदय ले आभार व्यक्त करत हव, बहुत बहुत धन्यवाद जो आप मन अतका सुघर सुघर मोर करा मैसेज भेजथव, मोला कमेंट करथव। आप मन के जो कमेंट हे ओकर ले मैं हा अउ का अच्छा ला सकथव आप मन बर, ओला मैं हा सोचथव अउ लाए के पूरा कोशिश करथव। अउ मोर जन्मदिन के अवसर में ऐसे तो हर साल कुछ ना कुछ स्पेशल मोर बर सब झन करथे ही, काबर कि मैं टचवुड बहुत भाग्यशाली हव ये मामला में। मोर पिताजी घलो कुछ ना कुछ नया करथे। अउ ए साल मोला एकर सेती बहुत ज़्यादा अच्छा लागिस हे। ए साल मोर जोन माता पिता हे, माने कि मोर सास ससुर जी हा, वो मन रहिस हे, त मोला बहुत अच्छा लागिस हे। बिहनिया जो है ओकर मन के आशीर्वाद ले ही मोर दिन शुरू होइस हेबय। अउ जैसे कि आप मन अभी देखे हव, तो दोनों मोर मम्मी पापा मन ह रहिस हे, तो मोला बहुत अच्छा लागिस। ए साल के जोन मोर जन्मदिन हे, वो मोला बहुत ज़्यादा खास लगत हे, पता नहीं काबर, या तो आप मन से जुड़े हव, ओ कारण मोला भी अच्छा लगत हे, अउ साथ में मोर माँ पापा मन घलो रहिस हे, दोनों झन हा, ओखर वजह से। अउ आज जोन मोर पति देव हे, आप मन के जीजा जी, ओकरो छुट्टी रहिस हे, त वो भी आज दिन भर मोला समय दिस हे। अउ आज मोर बेटा अविरल हा मोर बर बहुत स्पेशल स्पेशल करिस हे, मैं ओकर एकदम हृदय ले धन्यवाद करत हव। मतलब मैं हमेशा ना दूसर मन बर इतना सब कुछ सरप्राइजिंग करत हव, लेकिन मैं मोर इतना छोटे से लइका, 9 साल के लइका से मैं कभी एक्सपेक्टेशन नहीं करे रहेंव कि वो मोर बर अतका अच्छा सोचत होही। दिन भर आज वो ह मोला शॉपिंग कराइस हे, जैसे कि आप मन ह वीडियो में देखे भी हो, केक ला भी वही लीस हे। मतलब मोर जन्मदिन के वो ह जो प्लानिंग हे वो अपन पापा साथ कब से करत रहिस, मोला सचमुच नहीं मालूम रहिस हे। बहुत अच्छा लागिस हे। तो thank you अविरल बेटा ए चीज़ बर। अउ रही बात गिफ्ट के, तो आज मोला बहुत अकन गिफ्ट मिलिस हेवय। अभी ये जो आप लुगरा देखत हव, ये मोर सासू माँ मोला दिस हेवय। अउ बिहनिया ले पापा भी मोला बहुत अकन कुछ ना कुछ दिस हेवय मोर ससुर जी हा। और हाँ, माँ पापा मन तो देबेच करिस हे, ओमन भी बहुत सारा मोर बर कपड़ा जो आप मन ह दिन में देखे हो, वो ओला माँ दे रहिस हे। साथ में अभी पापा आइस त पायल लेके आइस मोर बर, तो पायल ला घलो आप मन ला दिखाहूँ अभी। तो ये मोर बेटा घलो आगे। Thank you so much बेटू, जो इतना स्पेशल बर्थडे करे हस। पूरा दिन बर्थडे मनाए हव। हाँ, अच्छा लगा, मुझे भी बहुत अच्छा लगा बेटा। त ये व्लॉग ला मैं इही मेर एंड करत हव, काबर अविरल ला अभी खाना खिला देत हव, एला नींद आवत हेबे। अउ कल तो छुट्टी के दिन हे, तो बहुत अच्छा हे, मतलब आज शनिवार के मोर जन्मदिन हरय, अउ रविवार कल छुट्टी हे, तो थोड़ा फुरसतहा दिन रही। त व्लॉग ला एंड करत हव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।